म्हणजे राजलूबाई दासू पवार ये याडी जाताणी आज 14 दन वेगे। ओर निमित्त ये ठिकाणी सारी जण अन्नदान, वा, अन्नदान एक विचारेर देवाण घेवाण। वा, वा, वा। तो असो कार्य घडावा, ओनेर सुपुत्र साधू संत केला की यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा। शाबास। अथक निशितीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया। वा, वा। कौतुक वाटे झाले त्याचे नामंगळाचे तेणे गुणे। हा। तुका म्हणे आता परमेली लोवडी, अथाचारी दिवस खेळी मेळीचे। वा, वा, वा। मनक्या जन्मेन आयो, हर प्राणी जीव जन्मेन आयो, एक दन होटो जावो छ। जावो, जावो। एर सारू याडी चलेगी। हा। और दुखेर माई सारी नगरीर लोक, हा, हा। असे पै पामण सगासे असे जमा वेगे। वा। तो एर सारू अट्टाहास तो करताई से नगर निवासी वसोज हमार ये ठिकाणी उपस्थित हमार गायक मंडळी, जे हमार ज्ञानेश्वर महाराज सावळी, वा, वसोज हमार गणेश महाराज सिद्धेश्वर आणि आभारी बोले हमार पंडित महाराज वो ये ठिकाणी उपस्थित छ। आणि ये वस्तीर माई जे हमार शिवाजी महाराज वो सुद्धा खूप विद्वान छ। और नंतर हमार सचिन महाराज वो सुद्धा खूब गायन आछो करत हा, ओने यूट्यूब देखा था। तो हमारा बोलतानी मारा छोटे से कार्यक्रम में शुरुआत करू छू। मज पामरासी काय थोर, पण पायी चिवा न पायी बरी। वा, वा। अतरा बोलून मारा छोटे से कार्यक्रम में शुरुआत करू छू। ध्यान मूल गुरुमूर्ती, पूजा मूल गुरुपदा, मंत्र मूल गुरु वाक्य, मोक्ष मूल गुरु कृपा। वा, वा, वा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। धर्मगुरु रामराव महाराज की जय। जगदंबा देवी की जय। देवतुल्य वसंतराव की जय। बोलो सब संतन की जय। हे राम रे राम रो, राम रो, सिया राम राम। राम रे सिया राम रे, राम रो सिया राम छेनी। हा। कथारी साधू संत केला की यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा। वा। मनक्या जन्मेन आयो महाराज। मनक्यार कार्य तीन छ। तीन, तीन। जन्मेन आयो जन बारसा। बारसा। पुन्हा, हा, आंघोळी तीनच छ महाराज। तीन। रपियाई तीनच छ। तीन। तो पेलो जन्मेन आय बारसा, जलेव नंतर तेरसा। हा। अन मनक्या जन्मेन आय तोरी विठा। हा। अन मनक्या जातोराई विठा। विठा। 12 दनेरो। हा। 12 दनेरो विठा। विठा। जन्मेन आय जने विठा, मरण जाय वो ठेलो ठार, करन संत महात्मा के लागे। वा, वा, वा। काई के लागे? काई रे? जन्मता विठाळ, मरता विठाळ, त्यामध्ये ज्योत एक शुद्ध असे। वा, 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 वा। ओर माईती शुद्ध जर करेल विये तो, हा, वो भगवानेरो नाम, भगवानेरो नाम। याडी चले गया, 14 दन वेगे। वेगे, वेगे। चार बेटा। हा। बेटी? तीन बेटी, असो सुंदर मोटो परिवार छोडतानी याडी येल मांडवा लगातानी आज आपणेम छेनी, आपणेम माई हे। अरे असो वेदने ओर बालबच्चा मांड मेले छ। हा, हा। याडी कधीतरी जागा आज मळी चाय। वा। तो भगवानेर पायरी जागा मळी चाय। हा, बरं। पुनरपी एक मनक्यारो जन्म मळी चाय। वा, वा। हे सारू सारी तर अन्नदान, हा, आणि आपण ज्ञान करेल एक विचारे देवाण घेवाण, देवाण घेवाण। आणि याडी संत महात्मा केला, ढगाळ गेलेला सूर्य एकदा दिसू शकतो रे मानवा। वा। मातीत गेलेली माणसं दिसणार नाही। वा, वा, वा। वनी के लागे। काय का? आतला श्वास बाहेर गेला, हा, बाहेरचा श्वास आत नाही आला, हा, त्यालाच म्हणते माणूस मेला। आपणो श्वासेर ऊपर खेळ छ, छ, छ। ई श्वास रूपी धागा एक दन बंद पडेवाळो छ। वा, वा। ई आयुष्यार भरोसो छेनी महाराज। छेनी, छेनी। क्षणभंगुर काया, क्षणभंगुर काया। करतानी याडी चले गो, याडी आठवण करतानी वो बेटी रो, बेटी। हो। याडी हरदार हो, ज्याची खावी पोळी, त्याची वाजवावी टाळी. वा, वा, वा. ते पण आपण कार्यक्रम लेरे छा महाराज. हाव नी. ते 14 दन वेगे याडी. हा, चलेगी. महात्मा के लागे. हा. आज शेवटेरो निवद खातानी आतेती आंगो जीवात्मान परवानगी रच कत वैकुंठेन जायन. वा रे वा. तू जावच काई जावच भगवानेन मालम. हा, हा. आज निवद 13 दनेरो निवद खातानी. वा. आतेती आंग परवानगी. लागी, आणि हातेती आंग जाय सारू एक 12 महिना लागच। हा? 12 महिना कच पण वतरा दन लागेनीच। हा। 348 दन लागच। वा। आणि वत चले जाय नंतर आज 12 महिना नंतर आपण श्राद्ध कराचा। हाव रे। जेन वसरात कजको। अवश्य। हाई कार्य मनक्या जीवनेर माई शेवटेर कार्य ये घडत ये। घडत। आपण जको जन्मभूमी, आपण जको जन्मे जको जन्मभूमी। आणि जत कार्य किदे हाऊ कर्मभूमी। वा। आणि शेवटेर जे जावच जेन कच स्मशानभूमी। स्मशानभूमी। हा। आणि वो भूमी ताणी से मनके आवच महाराज। हा। वोते ती आंग कोई आयनी, आयनी, वोते ती आंग वेकलेन जावच, वेकलेन। वोत काई किदे? काई ना। हे घाले सीडी ऊपर सन करी। हो, हेट घाले सीडी ऊपर सरकारी रे, धक धक बळ जाव कुडी। कुडी। ये लट्टा जसो खडेर कुळियार तो बळ जावच। हा बरं। माईर हडका सुद्धा बळ जावच। बळच, बळच। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। सावधान। की नाचतो दिसे तो नाशे, न दिसे तो शाश्वत परब्रह्मासे। वा। अबाजी हमार सचिन महाराज केरो तो की नाशिवंत शरीर छ। हा, हा। आत्मा कधी नाश पायेनी महाराज। वा, वा। जसो जीर्ण वस्त्र टाकीजे, मग नूतन वेढीजे, जसो नवीन कपडा आपण धारण कराचा, हा बरे। ते जीवन आत्मा परिभ्रमण छ। वा। तो संत महात्मा के, महात्मा के। तो आज साई शास्त्र 18 पुराणेर माई ओ भगवानेरो वर्णन छ। 12 16 धनी, हरीशी नेनती म्हणूनी फिरती, किती कपाटी शस्त्र मुखाचा भाकला वेद जाणू गेला. पुढे मौनावला ते तुझा प्राप्त कैसा, पूर्व सुकृताचा पूर्ण अभ्यासाचा, वा। दास सद्गुरूचा तोची जाणे. जाणे, जाणे. सोपा सोपा छेई महाराज। छेनी रे। ते संत महात्मा के लागे। हा, हा। आणि बोध वाटेती आपणेन जायेर छ। जायेर हो, जायेर। खाली काई कच? काई ना? असो जीवन पुन्हा छेई, पुन्हा। हो, भगवानेन प्रार्थना करतानी। हा। आपणो असो सफर छ। छ। आपणेन जाणो घणदूर छ, जाणो। घणदूर। घणो जाणो छ रे घणदूर। ये आपणे शरीर मोटो कोण महाराज? विचार। विचार, विचार। एखादी मनक्या काम करतो रे, हातेन लगा लिदो, काई विचार तो किदो। बोलेलो कोनी वेलं। भवानी वेगी का? हा, वेगी। पेलो राउंड छ। कडकडा मुरग जाता। धीरे धीरे गाडी चला रे जा, सेवा भाया तम बेठे जेर आशीर्वाद देती। हा। काई नाम है? हा, ये याडीर नानक्या बेटा गजानन दासू पवार, उनेर सामती 101 रुपया देणगी आवच की खरोज मनक्या जीवन आपण केरे आपण मोकळे छ, आपण मोकळे छेई महाराज। छेनी, छेनी, आपण छेनी। प्रत्येकेर कुटेलार काळ छ। काळ छ। तू काळ मत वेळेर वाट देखरो छ। वा, वा, वा। आपण केव करना पुन्हा कुकाई वेगो। हा, हा। आपण अंगाडी दिते तो काळ दकाय नी। दकाय नी, दकाय नी। वेळ आवली तो काळ दकाव छ। दकाव। आणि वो काळ असो छ। असो ना। ते दुनियान खावच महाराज। खावच, खावच। बारक्या काई के गजू? किम देखरो तू? किम? ढोलकी ध्यान दे। देरो, देरो। भजन काई कियो? सुनो। गजू। हा। चार दिहेर दुपटायेर। वा। ज्ञानेरो छ भिया हँडल। हाव नी। ज्ञान। ज्ञान। आणि अज्ञान। अज्ञान। ज्ञान आणि अज्ञान। हा। ओर माईती ज्ञानेरो छ भिया हँडल। वा रे वा। चार दिहेर दुपटायेर। वा। अतराच कोनी। हा। अनुभवेर छ भिया सडक, ओन सायकल चलाव धडक धडक। धडक। आणि ये वाटेती जर चलाय तो सायकल पंक्चर वेनी। वेनी, धडक लागेनी। आड मार्गे जर ले जाय तो काई वे जाव छ। पंक्चर होत। विटाळेरो काटा भजताय। ये ठिकाणी आई भयार मंदिर छ। वा। सुंदर असो तांडो छ। एक नंबर तांडो। मग भजनेन आये जना विचारो तो। सावळी हिसाबेती बोलेस बापू। वाटे थोडा ढोर चरारो विचारो बेटा। हा। हम कार्यक्रम जारे ता भजनेन तांडो कसो को? कस कोई तांडो? महाराज, तू जसो छी। तार मुंडो जसो तांडोच केला। तांडोच केला। मार मुंडेन काय बाबा? मार मुंडो तो काळो। मग तो काळो धूर जुनो। हा। महाराज, तार मुंडो जसो तांडो छ। हा। बाबा कुकाई। हा, हा। महाराज, तार मुंडो जर मिठो विये तो तांडो। तांडोही मिठो। हा। आणि तार मुंडो जर खराब विये, हा, तर तो तांडोही खराब छ। मधुर बोलणारे माणसे तुटली जातात। हा। कठोर बोलणारे माणसे तुटली जातात, मधुर बोलणारे माणसे जुटली जातात। प्रेम जिव्हाळारो मनक्या छ। छ, छ, छ। तरी संत महात्मा के लागे, प्रेम रकाडो, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। वा, वा, वा। आणि प्रेमे विना भगवान छेनी महाराज। और संत महात्मा के लागे, वा। प्रेमाविन भजन, हा। नाखाविन मोती, अर्थाविन पोथी वाचोनिया काय। रातभर भजन किदे महाराज, काई किदे? काई? काई किदे? हा। वसो न वेळो। न वेळो। तरी भजन काई कियो? काई रे? आपण सायकल जर पंक्चर वे जाय, हा, हा। वाटेती चलाय पंक्चर वे। वे, वे। बाजून चले की आनंद बिनंद। पंक्चर वेगी तो संत महात्मा काई के लागे? काई रे? भगती, ए, भगतीरो लगा सुलो। जागृत रहायचं। वा। भजन म्हणजे आज लेवाळेर फायदो छ, सांभळेवाळेर फायदो छ। छनी, छनी। सांभळेवाळेर फायदो छ महाराज, लेवाळेर फायदो। फायदो छ। छ। भेटेजेर श्रवण भक्ती छ, हा। श्रेष्ठ भक्ती छ। हा। आणि लेवाळेर बी मनन भक्ती छ। खरे छ। देवे सामू जाय सर्व चार पायरी छ, श्रवण, मनन आणि निदिध्यासन। वा, वा, आणि वा। पाच, चौथी पायरी म्हणजे साक्षात्कार। हा। आणि साक्षात्कारे सर्व भगवानेन प्रार्थना करेचा, शिवाभायान प्रार्थना करेचा, जेताभायान प्रार्थना करेचा। हा। ओ सामका याडीन प्रार्थना करेचा या। अरे। ई जे तार सम हमारी याडी आई छ। हा, बोल। ओ आज जागा दे, सात जागा। सेवालाल भाया रे, हा घे झाले। ये नंतर हमार महात्मा बोलेवाळा छ, अतरा बोलताना ठिकाणी थांबेर कोशिश करू छू। पेलो राऊंड छ, कमी जादा वेगोणो, शब्देर अशब्द वेगोणो, तम मन क्षमा कर दियो, असा अपेक्षा बाळतानी ये ठिकाणी थांबू छू। जय सेवालाल, जय।